सब कुछ ठीक था बाना? तू हमके डरा देला। डिस्टर्ब करे खातिर हमरा के माफ करता। हम अंदर आ सकेली का? हाँ बिल्कुल, और एकरा खातिर हमके माफ करता। कोनो बात ना। सब ठीक था बाना? ना, असल में नहीं खे, सब कुछ ठीक नहीं खे, एक खातिर हमके वापस आवे के पड़ल। का भइल रणबीर? तू हमके डरा रहल बाड़ा, प्लीज बतावा का भइल बा? कुछ वैसन भइल बा जेकरा हमके बहुत पहले से ख्याल रखे के चाहत रहे, लेकिन हम ना रखनी। का कुछ भइल बा? का तोहार केहू से मुलाकात भइल बा? तू अंदर चला, हम बताओ तानी। रणबीर लेकिन कम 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 कम, हाँ, लेकिन का भइल बा? रणबीर हमके बता, प्लीज बतावा। तू आवा तो सही, प्लीज हैव अ सीट। लेकिन रणबीर प्लीज सिट डाउन। अच्छा ठीक बा, का भइल बा? का भइल बा? हम तोहरा जख्म पे मलहम लगैनी ही ना, और ऐसे ही चल गई नहीं। हमके सबसे पहले आंख के ख्याल रखे के चाहिए, ये बहुत खास चीज होखेला। लगा ला। अब लेके आयल बड़ा तब लगा भी था। लग गई। हमार कभी क्यों इतना ख्याल ना रख ले बा? तू बाड़ू ही ख्याल रखे वाला चीज। सच में बहुत सुंदर बाड़ू तू, और तुम्हार बॉडी भी बहुत खूबसूरत था, पर तुम्हारी दिल तारा से ज्यादा खूबसूरत था। और ये दिल के ये बतावल बहुत जरूरी बा कि सब कुछ बहुत जल्दी ठीक हो जाए। कितना अजीब बात बाना, अपना लोग आज तक जान ना पाए, और आज एगो अजनबी हमके अपन अपना लोग से बेहतर जान गए। कुछ अजनबी ऐसन हो खेले जे अपनन से भी ज्यादा अपना हो खेले।